जयपुर म कांग्रेस के महंगाई हटाओ रैली म गरजिस प्रदेश के मुखिया भूपेश बघेल। महंगाई म केंद्र ऊपर जम के वार करत हुए कहिस, महंगाई कम करना हे, भाजपा ला हराना हे। जनता द्वारा ट्रेलर देखाय म कम होइस पेट्रोल अउ डीजल के दाम। प्रदेश भर के आंगनबाड़ी कार्यकर्ता मन अपन नौ सूत्रीय मांग ल लेके करत हे आंदोलन। 7 दिन के आंदोलन म मांग पूरा नइ होए ले विधानसभा घेरे के दिए हे चेतावनी। छत्तीसगढ़ म गठित करे जाही राज्य ग्रीन काउंसिल। पुनर्योजी विकास ला टारगेट बना के करे जाही सतत विकास। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल होही काउंसिल के अध्यक्ष। राज्य भर के पुलिस थाना म अब लगही सीसीटीवी कैमरा। ये कैमरा मन ला लगाए म 5 करोड़ रुपया होही खर्च। सिरिफ रायपुर के 32 थाना म लगाए जाही करीब 128 कैमरा। पुलिस मुख्यालय टेंडर के प्रक्रिया करिस शुरू। प्रदेश म तीसरा बार धर्म संसद के 25 अउ 26 दिसंबर के राजधानी म करे जाही आयोजन, जेमा जुरियाही देश भर के साधु संत। लगातार होवत धर्मांतरण ऊपर साधु संत रखही अपन पक्ष। राजभवन ले मंडी संशोधन बिल ला वापिस होना ला कांग्रेस बताइस दुर्भाग्यपूर्ण। प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला कहिस, विधानसभा म पारित बिल ला ये तरह वापिस करना जनादेश के भावना के हवय विपरीत। भाजपा किसान मोर्चा के प्रदेश प्रभारी संदीप शर्मा कहिस, कृषि मंत्री रविंद्र चौबे के 25 प्रतिशत बारदाना किसान मन ले देहे जाय के अपील अब किसान मन के ऊपर टूट पड़े हे आतंक के रूप म। किसान मन ले 25 प्रतिशत के बदला 50 प्रतिशत तक मांगे जावत हे बारदाना। इतवार के आयोजित विधानसभा सचिवालय सहायक ग्रेड 3 के दर्जन भर परीक्षार्थी परीक्षा देहे ले होइस वंचित। परीक्षा शुरू होए के आधा घंटा पहिली ही बंद कर देहे गइस गेट। गेट क्लोजिंग के नइ देहे गए रहिस कोनो जानकारी। बालोद के दल्ली राजरा मार्ग म टमाटर के मचिस लूट। टमाटर ले भरे ट्रक के पलटे म मुफ्त के टमाटर लेहे बर टूट परिस लोगन के हुजूम। विधानसभा शीतकालीन सत्र के पहला दिन जनरल बिपिन रावत समेत आठ दिवंगत सदस्य मन ल श्रद्धांजलि। 5 दिवसीय शीतकालीन सत्र 13 दिसंबर सोमवार ले शुरू होके 17 दिसंबर शुक्रवार तक होही आयोजित। बिरगांव नगर निगम चुनाव म प्रचार बर कांग्रेस ह 102 स्टार प्रचारक के सूची करिस जारी। जिला के प्रभारी मंत्री रविंद्र चौबे, मंत्री ताम्रध्वज साहू, डॉक्टर शिव डहरिया, सांसद छाया वर्मा समेत 11 विधायक, पूर्व विधायक संग प्रवक्ता अउ कांग्रेस के वरिष्ठ पदाधिकारी मन ल करे गए शामिल। खरोरा म वैदिक मंत्रोच्चारण के संग भगवान शनि देव के मूर्ति करे गइस स्थापित। शनि देव के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम म लोगन के रहिस भारी भीड़। मां शीतला सेवा समिति अउ समस्त नगरवासी मन द्वारा मंदिर प्रांगण म आचार्य शशांक शुक्ला अउ आचार्य हिमांशु के द्वारा भगवान शनि देव के करे गइस अभिषेक। विधि मंडल देवता पूजन के संगे संग संपूर्ण देवी देवता के हवन के संग कार्यक्रम होइस संपन्न। जांजगीर चांपा म बेजा कब्जाधारी मन सरपंच के पीट पीट के करिन हत्या। मिले जानकारी के मुताबिक सरपंच ह अतिक्रमणकारी मन ल फसल काटे ले करिस मना, जेखर ले गुस्साए बेजा कब्जाधारी मन सरपंच के जम के करिन पिटाई। पिटाई म घायल सरपंच ल उपचार बर बिलासपुर ले जावत बेरा रस्ता म ही होइस मौत। आक्रोशित परिजन अउ सरपंच संग चक्का जाम कर मालखरौदा के बीरभाठा चौक म सरपंच के लाश रख के करिस प्रदर्शन। कानून व्यवस्था ल लेके प्रेस वार्ता कर भड़किस राज्यसभा सांसद रामविचार नेताम। बलरामपुर कलेक्टर एसपी ल लेके नेताम दिहिस अमर्यादित बयान। कहिस, पुलिस अधीक्षक विधायक के बने हुए हे गुलाम। विधायक के इशारा म भाजपा कार्यकर्ता मन के खिलाफ पुलिस करत हे झूठा मुकदमा दर्ज। एसपी अउ कलेक्टर ल जूता के माला पहिराए के कहिस बात। भिलाई नगर निगम के वार्ड 44 लक्ष्मी नारायण नगर ले भाजपा के पार्षद प्रत्याशी दया सिंह के अनोखा वीडियो आइस आघू। दया सिंह मतदाता मन ल भाई बहनी बता के पैर म दंडवत होके मांगत हे वोट। कोटा के लमकेना गांव म खेल खेल म रतन जोत खाए ले तीन लइकन के बिगड़िस तबीयत। डायल 112 के मदद ले सामुदायिक स्वास्थ्य केंद्र कोटा म कराए गइस भर्ती। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।